त देख, आज के जमाना में ना टूरी टारी के चक्कर में रहना चाहिए। हाँ, ठीक है। जाने ना। एकदम। देख, चाइनीज माल आथे। देखे, तोर भाई ला कइसे देखथे आजकल के टूरी मन। अरे तोला नहीं देखे, मोला देखे, मोला, समझे ना? अरे रोला चलथे पारा मोहल्ला में, रोला। दू दिन ले नहाए नहीं यार, तोला देखे, मोला देखे, मोला, समझे? चलो। काय तुमन लड़त हवा यार, टूरी टारी के चक्कर में? आज तक टूरी टारी के चक्कर में कोनो सक्सेस मिले हे का? सब बर्बादेच होय हे टूरी टारी के चक्कर में। लैला मजनू होगे, रोमियो जूलियट होगे, हमर नरेंद्र मोदी तक टूरी के चक्कर में नहीं है तो हे होय हवय, ती सब बर्बाद हो जाथे भाई, टूरी चक्कर में मत रहे। मोला देखा, मोला ई करा लो टूरी बुलकिस, मोर अंदर से फीलिंग तक नहीं जागिस, पूरा सख्ती लोंडा से अब सख्त खड़े रहे। आज के बाद नहीं रहना सब चक्कर में, नहीं रहना आज के बाद ये सब चक्कर में, ठीक है। बहुत जानेमन, कैसे, कहाँ, कहाँ? कोन अस रे भैया? मैं तो बहुत बड़े आशिक, अभी तक दिल चीर के गए हस ना मोर, अभी करा ला। है नो गे, पूरा बतात हँव, पट जाना। मैं तोर जंग नहीं पटा, मोला बड़का बड़का चाहिए। बड़का बड़का चाहिए। डौका। पट जाना वो, पट जाओ, मोर करे एको ठा सेटिंग नहीं है। तोर जंग नहीं पटा का? ए, कैसे करथस भड़वा, साड़ी साड़ी छोड़बे का? कैसे तोर हवे? अभी तो फेंकत रहे लंबा लंबा ओती जाके हमन के संग में। अरे कुछ नहीं रे, वो तो ये लौंडिया मोर प्यार में गिर गे रहिस, जाने ना, वो गोड़ हाथ परत रहिस हवय मोर कि ना मैं तोर प्यार में पागल हो गया, तो मैं कहत हँव एला समझाए हँव कि ना वो सब बेकार है, वो सब में बर्बाद हो जाथे, कहिके मैं वो सब नहीं करँव यार, जाने वो सब के चक्कर में नहीं रहँव। हाँ, वो तो दिखत हवय। लेवा ना यार भाई के हटावा, वो सब तो चलात रखे जाने ना। हाँ, हाँ, दिखत हवय। हाँ, आओ बतावा। लेवा तो चला भाई, मैं बिजनेस में जाता हूँ, ठीक? काय बिजनेस है भाई रे तोर रे? जानत मोर बिजनेस ला यार, बैठे बैठे पैसा कमाता, बैठे बैठे बिजनेस में ना, बिजनेस में। हाँ। हाँ। अरे लेवा वाह। तो मैं चलत हँव, ठीक है? अरे बता के तो जा। तो हाँ यार, तो अब तो चल तो दिस ओकर बिजनेस के गाड़ी ला आगे मतलब बढ़ाए बा, तब महू चलथँव, अब काय करिहैं कना। तोर तैं काय करबे घर जाके? अरे अब काय करबे गा, थोड़ा पारा मोहल्ला में चर्चा में रहे लागथे, बोले तो रोला चलथे अपन। हाँ भाई, का कैसे के पूछते तो भाई लग रहा पाए के ले चलत हँव, ठीक ले ना, चल भाई, जा यार। इहू चल दिस, उहू ओकर बिजनेस में चल दिस। चला भाई गे महू जाथँव। Wicked Sunny। क्या बोलता है जाने? कोई नहीं दिखत हे, चल अब मोर बिजनेस लगा। का तैं मोला मोहनी डार दिए झुमरी, का तैं जादू मंतर मार दिए वो। वाह, बीड़ी। हाँ, बीड़ी है। कतका लगा? एक्स्ट्रा ला, हम चीज के बताए था। मोर करा पैसा नहीं है यार। अब फोन पे कर दे, फोन पे चलाते खाता में पैसा नहीं है भाई। खाता में? घड़ी तो है, घड़ी। हाँ, रख ले, वैसे भी समय खराब चलत हे। तोर तो समय, मोर तो सही चलत हे, तोर खराब चला यार। जा, का नाम लेबे, तो एक बीड़ी के चक्कर में बिट गई दे हम। तो सारा माचिस ला दे के जा रे। हाँ, चल, ले, ले, ले। दे दे। लाल दुपट्टा। हाँ। गौर, मैं हैंडसम दिखत रे, तेकर नहीं पटाखा दे। अच्छा, नंबर वंबर देथस? मैं गवार सवार कर ला नहीं दो नंबर संबर। इंग्लिश बोलना चाहिए एकदम टराटर इंग्लिश बेबी, ऐसे कुछ। अच्छा, इंग्लिश वाला चाहिए, इंग्लिश वाला लंबा लंबा लेबे। हाँ, इंग्लिश वाला गा। I am देसी लौंडा, you are विदेशी girl. This is bumper, I am flowing. You look like beautiful. Please give me your number. ओह, इतना सुंदर इंग्लिश, इतना पहली बार सुना हूँ मैं। आ जा जानेमन, आ जा। चल जानेमन, अब मैं तोला अपन बिजनेस बतावत हूँ तोला। चल ना जानेमन तो। चल। देख जानेमन, ये हरे मोर बिजनेस, समझे? इतना बड़ा बिजनेस बेबी। हाँ, बैठे बैठे कमाथा, बैठे बैठे, कोई मेहनत के जोड़ नहीं। डांस नहीं यार। अबे बीड़ी के बंडल लेके आ। तो धर के लेगा, देख नहीं यार। अबे युवराज, तैं? हाँ ये हरे, भाई। ये हरे तोर बिजनेस? हाँ बे, ये हरे बिजनेस रे। कमाथा भैया बैठे बैठे। 500 रुपये कमाथा, 500। हाँ, कमात होबे महीना के। दिन के 500। दिन के 500? ता महीना कतना हो गे? एको ने रे। ए, आइटम वही छेड़ा त नहीं। तोरो आइटम हे बे? ता बे, पटा जाथे, बिजनेसमैन है यार। साला भिखारी तक के आइटम है, लेकिन मोर आइटम नहीं है। हाँ यार, हेलो। हाँ, त सुन ना, जहर वहर मिलही का एको किलो? ओ, हे गा, ओ साला भिखारी तक के आइटम है, लेकिन मोर आइटम नहीं है। अगर तैं मोला जिंदा देखना चाहत होबे ना कल तक, त मोर बर सेटिंग करा दे रहते हैं। का पैसा लागी? हाँ, कतका पैसा लागी? 10,000। 10,000, हाँ, मोर करा एक ठो चैन हे का जो सोने, वो चल दी 5,000 में, घड़ी है रोलेक्स के, वो चल दी 3,000 में, अउ हाँ, चूड़ा भी है चांदी के, वो 2,000। हाँ, चल, जुगाड़ हो गए। ये बात रात रहनी चाहिए, ठीक है ना, कोई भी पता चलना नहीं चाहिए। ओला? ओला, ओला, वो सारा लोग है, वो सारा, सिर्फ तोरो मोर, ठीक है? ले, महू लग भाई, वो बिजनेस में। हाँ, हाँ। सही दिन के 500 ना। अरे। एक तो कभी कभी ज्यादा है। 10,000 हो जाते हैं, इनके खाते। हाँ यार, कोई पानी वानी देवा ना यार, बड़ थक गए, प्यास लगत है। पानी वानी तो नहीं है यार, अब कैसे? हमें तो वही तो गाँव में कोई इज्जत नहीं। इधर बैठे, इधर गाँव में बैठे। इसने मत करना यार। चल निकल यहाँ, चल, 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 चल भाग। अरे नहीं तो, पता नहीं हमारे पारा कोती। अरे नहीं तो। कैसे हो गया यार? ओला का बगल करत और आधा गतर के नहाए खोरा नहीं, एती ओती हमर घर में घुस गए इसे। तो वो तो फिर बहुत कहत रहिस यार कि मोर गाँव में बड़ इज्जत है, सलाम ठोकथे मोला, सलाम करत छी, ओ ओकरे इज्जत, अरे। ओकरे इज्जत कुकुर नहीं करत है। तो अरे हमन ला उसने कहिस यार। तुम लोग चुतिया बनाए हो। ये बकवास आदमी हो, बकवास। 3 दिन नहीं नहाए, 2 दिन बरस नहीं करे। तेरे गधा है का, तेरे गधा है। सारा वो देख बे, को निकल ले। देख बे मत। कैसे? चप्पल में मारा थी। तो मतलब बस्ती वस्ती यार, यार तुरंत बरसात रथे नहीं टाइम में, कहीं क्या, तो थोड़ा रोला वोला चलथे। पूछे हन गा, सब बताए हवय, कतका इज्जत है तोर पारा में, कतका नहीं है तेला, सब जानथन हमन। सही बता दे। ले नहीं तो। महू रे, महू रे।